हेलो दोस्तों, हमारे नए नए वीडियो देखने के लिए हमारी यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें और न्यू अपडेट जानने के लिए बेल आइकन ऑल पर क्लिक करें। परदेसी परान छिन भर के मिलान, मन ला मोहि डारे, मन ला मोहि डारे का वो खवा के बीड़ा पान, मन ला मोहि डारे। कतको चाहे दुनिया चाहे गा संसार, काम आथे, काम आथे रे संगी, सुख दुख म परिवार काम आथे। सुख दुख म परिवार काम आथे, सुख दुख म परिवार काम आथे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो, स्वागत हवय आप जम्मो झक के हमर यूट्यूब चैनल म। और आप जम्मो झक ला पता हवय कि हम अपन यूट्यूब चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ और मध्य प्रदेश के जितना भी संगीत प्रेमी हवे, लोक कलाकार हवे, वो आप मन के बीच म लाथन, रूबरू कराथन। और यही कड़ी म हमर मन के साथ म मध्य प्रदेश डिंडौरी जिला से हवे संतोष टेकाम जी, जेकर मन से अभी हमन ह गोठ बात करबो और कइसे मन ह संगीत में रुझान लेन, कहाँ से शिक्षा लीन, कइसे रुझान करिन, सब कुछ आप मन ला इंखर मन से जुड़े जो बात हवय देखे बर और सुने बर मिलही, तो आप मन ह कंटिन्यू देखत रहिहो। तो संतोष टेकाम जी, आप मन के हमर यूट्यूब चैनल में स्वागत हवे, अभिनंदन हवे। मोर डहर ले आप मन ला कोटि कोटि प्रणाम है कि छोटे कलाकार बड़े कलाकार के संदेश और संदेश ला एक दूसर के पहुँचात हो, एखर ले आप मन ला भी कोटि कोटि प्रणाम करत हूँ। जी। तो संतोष टेकाम जी, हमर मन के जो गोठ बात हे, तो अभी सरलग आगू बढ़बे करही। ओकर से हमन पहली चाहत हन कि आप मन एक आध सुग्घर असन गीत ला हमर दर्शक मन ला सुनाए रहिते, फिर हमर जो गोठ बात हे, ला आगू बढ़ातेन। ले सुनावत हूँ आप मन ला। जी, बिल्कुल। परदेसी परान छिन भर के मिलान, मन ला मोहि डारे, मन ला मोहि डारे का वो खवा के बीड़ा पान, मन ला मोहि डारे। परदेसी परान छिन भर के मिलान, मन ला मोहि डारे, मन ला मोहि डारे का वो खवा के बीड़ा पान, मन ला मोहि डारे। जी, बहुत ही सुघर आप मन के ये गीत। तो टेकाम जी, सबसे पहली तो आप मन ह बताए रहिते कि आप ये संगीत में कइसे रुझान ले, कइसे आप मन संगीत के प्रति आप मन ला प्रेम होइस और ये फील्ड में आप मन ह आगू बढ़े हवा। भैया, हमन छोट छोट रहेन, हमर गांव में छेला कार्यक्रम होत रहिसे। हाँ। त रामायण होय। हाँ। त बैठन ऐसे पास में, तो झांझ मंजीरा बजान, कुछ भी बजान। हाँ। और मन करे कि महूँ कलाकार हो जाता हूँ, गाना गा लेता हूँ, कुछ भी कर लेता हूँ, ऐसे करके। हाँ। ऐसे करते करते हम बहुत उनकर पीछे पीछे जात रहन, बैठन उनकर साथ में। हाँ। तो उहें से अपन ला फिर आगे चलते चलते वैसे संगीत में जुड़े हन। अच्छा। तो आप मन के परिवार में आपे मन ह पहली कलाकार आवा के अउ कोनो रहिसे आप मन के परिवार में? मोर परिवार में मोर बाबा के, मतलब मोर बड़े भाई बाबा के। हाँ। रहिसे, कलाकार रहिसे, देवानंद टेकाम के नाम से जानथे। और वो कॉमेडी करत रहिसे, कॉमेडी करत रहिसे, झुमुक के नाम से भी बहुत लोग जानथे। हाँ भैया, वही रहिसे, और तो नहीं रहे हैं कोई। अच्छा। हाँ। और टेकाम जी, आप मन के शिक्षा दीक्षा, पढ़ाई लिखाई के बात करें तो कहाँ तक आप मन पढ़ाई लिखाई करे? पढ़ाई लिखाई तो भैया नहीं करे हों गा ज़्यादा मैं, वही छठवीं सातवीं। अच्छा, और अभी आप मन के एज के, उम्र के बात करें तो अभी आप मन के उम्र कितना चलत हे? उम्र लगभग 35। हाँ। अच्छा, और आप मन के घर परिवार के बारे में भी दर्शक मन ला बताए रहिते, कौन कौन हे आप मन के परिवार में और आप मन के परिवार के कैसे सपोर्ट मिलिस आप मन ला जब ये संगीत लाइन में आगू बढ़े तो? मोर परिवार में अम्मा पापा हैं। हाँ। दो भाई हैं और हमार बाई है और दोनों भाई के दो दो बच्चा हैं। हाँ। बस इतने हैं भैया। अच्छा। तो टेकाम जी, आप मन के संगीत के बात करिन तो आप मन कहाँ पहली रिकॉर्डिंग करवा रहे, कौन सा आप मन के एल्बम रहिसे और कैसे टाइप के आप मन के गीत संगीत मन ह मार्केट में चलिस, बताए रहिते? भैया, सबसे पहले अपन गए रहे पेंड्रा में। हाँ। पारस भैया के पास। हाँ। तो इतना एल्बम तो नहीं, तीन ठे गाना करवा रहे वहाँ पे। हाँ। भाई का मतलब बताना ज़्यादा है ना। हाँ। तीन ठे गाना करवा रहे वहाँ पे। गाना की बोल आप लोगों को बताता हूँ। जी, बिल्कुल, बता रहे थे। 12 अउ बजे गे घड़ी मा गोरी, 12 अउ बजे वो घड़ी मा। 12 अउ बजे घड़ी मा रानी, 12 अउ बजे वो घड़ी मा। निकल आबे टूरी राहेर बारी मा वो, 12 अउ बजे वो घड़ी मा। ये गाना रहिस भैया। हाँ। तो टेकाम जी, आप मन ह बताए रहिथे कि अभी तक आप मन के कितना सारा गाना रिकॉर्डिंग हो चुके हो, दर्शक मन के बीच में आप मन ह लॉन्च कर चुके हो? भैया, 12-13 गाना है क्या? ज़्यादा नहीं। तो आप मन के सबो गाना में वो कौन सा गाना रहिस हे जो मार्केट में आप मन के नाम कमाइस और पॉपुलर होइस हवय? कवर्धा स्टूडियो में करवाए रहे हमने ही, हरिओम के पास, हरिओम स्टूडियो। ये दो ठन गाना रहिस हे, कोई गाना मार्केट में नहीं। तो हमर दर्शक मन ला थोड़ा गुनगुना दे रहिते, दर्शक मन के बीच में गा के सुना दे रहिते। परदेसी परान छिन भर के मिलान, मन ला मोहि डारे, मन ला मोहि डारे का वो खवा के बीड़ा पान, मन ला मोहि डारे। ये गाना रहिस हे। बहुत ही बढ़िया आप मन के ये गाना। तो टेकाम जी, अवइया दिन में आप मन ह अउ का सोचे हो संगीत में, और कौन कौन सा नवा नवा आप मन ह गीत लेके आने वाला हो दर्शक मन के बीच में? भैया, संगीत बहुत सारे लान वाले हन, बहुत सारे गीत हैं, लेकिन का करबे, अपन के पास पैसा नहीं है ना। पैसा है तो सब है, पैसा के नहीं के कारण, मतलब पैसा नहीं रहने के कारण अपन अभी लॉन्च नहीं कर पाए हैं, लेकिन प्रयास है, संघर्ष जारी है, प्रयास जारी है। लाबो, जरूर लाबो, पब्लिक के बीच में परोसबो अपन। हाँ, ठीक ठीक गाना है भैया। हे हे हे, हाय माया रुक जाबे यार, अरे ये दे रे माया रुक जाबे गा, अरे बेजा दिन माया ए माया रुक जाबे रे। हे हे हे, हाय माया रुक जाना गा, अरे ये दे माया रुक जाना यार, अरे काल चले जाबे रे माया रुक जाना रे। ऐसे भैया एक अंतरा है क्या? बेजा दिन माया ए हवस माया लागे भारी, तोरखा माया लागे भारी। बेजा दिन माया ए हवस माया लागे भारी, तोरखा माया लागे भारी। जबरदस्ती जाबे तैहा गारी खाबे, हाय माया रुक जाना यार। अरे ये दे रे माया रुक जाना गा, अरे काल चले जाबे रे माया रुक जाना रे। ऐसे भैया। जी, बहुत ही सुघर आप मन के ये गीत। तो टेकाम जी, आप मन ह बताए रहिथे कि आप मन के गीत संगीत में आप मन ह चलत हो, रुझान रखत हो, तो कइसे टाइप के आप मन ला अनुभव लगथे और आप मन ला कइसे टाइप के अनुभूति होथे? काबर कि आप मन ला बहुत दूर दूर तक आए जाए ला और बड़े बड़े लोक कलाकार से भी मिले के मौका मिलथे, तो कइसे टाइप के आप मन ला अनुभूति होथे? भैया, क्या है कि एक दूसर के देखथन अपन नहीं, कार्यक्रम देखथन, सुनथन अपन, तो ऐसे अपन भी करथन। ऐसे करके एक अनुभव होथे अपन मन ला कि ऐसने महूँ गाथों, ऐसे करके। और दूसर के देख सीख के और देख सुन के ये सारी चीज़ मतलब करथन भैया अपन। तो टेकाम जी, हर कोई इंसान होथे, ओकर पीछे, सफलता के पीछे एक खास इंसान के हाथ होथे। तो आप मन के आगे बढ़े म काकर मन के योगदान रहिस हे, आप मन कोन ला अपन श्रेय देना चाहव? सबसे पहले भैया, हमर गांव म रहिस हे राम प्रसाद यादव जी, सबसे पहले सिंगर, और यही के पीछे अपन हा, पीछे साथ म देख समझ के, सुन के, जान के, झांझ मंजीरा बजा के आज मन हा ये मंजिल। अच्छा। हाँ, तब प्रथम गुरु मैं राम प्रसाद यादव ला मानथों अपन गांव से। हैं, बहुत सारे कलाकार हैं अपन गांव में भी हैं, लेकिन सबसे पहले यादव जी। अच्छा, और आप मन के बहुत सारा प्रोग्राम भी यूट्यूब चैनल के माध्यम से देखे सुने बर मिलथे, तो बताए रहिथे अभी तक आप मन कतेक सारा प्रोग्राम कर ले हो और कहाँ-कहाँ आप मन ला अपन प्रस्तुति दे के मौका मिले हवे? कार्यक्रम तो भैया ऐसे बहुत जगह करे हन, साथ में करे हन राम प्रसाद यादव के साथ में। ऐसे सिंगल तो नहीं किया हूँ, कहीं कहीं ऐसे एक आध ठे किया हूँ भाई, बताना वाला साथ। साथ में यादव के साथ बहुत सारे किए हैं, कम से कम नहीं तो 100-150 कार्यक्रम किए हैं। तो जैसे कि आप मन ह प्रोग्राम देथा, तो सबसे ज़्यादा दर्शक मन के कौन सा टाइप के गाना के फरमाइशी रहिथे, कौन सा गाना के आप मन ला ज़्यादा डिमांड करे जाथे, आप मन बताए रहिथे? वही जेन अपन गाए हन नहीं दुखिया गाना और हमर रिकॉर्डिंग होइस हे, वही गाना के ज़्यादा डिमांड देथे पब्लिक मन। अच्छा। तो जैसे कि आप मन ह संगीत में जुड़े, ओखर बाद आप मन ह भी कोई बड़े कलाकार मन के गीत संगीत होही, जेन ला गुनगुनात हो, आप मन के प्रेरणा स्रोत होही, जेखर मन के बड़े कलाकार होही, तो आप मन काखर हवय, जेखर गाना ला आप मन ह गुनगुनात हो, सुनत हो? या पहले अपन ह छैला कार्यक्रम करन, छैला कार्यक्रम करन, जैसे छत्तीसगढ़ आप लोगों के सीजी के कलाकार हैं नहीं, जैसे रामकुमार पोर्ते हैं, गोरेलाल बर्मन है, सजीवन टांडिया है, प्रीतम पड़वार है, बहुत सारे कलाकार हैं। इन कलाकारों के सब गाना ला सुन के अपन छैला कार्यक्रम में गावत रहे नहीं। त भाई के ला माने जाही, सब ला माने जाही कि सबसे मतलब प्रेरणा मिलिस हे, सब मतलब ज्ञान मिलिस हे सबसे। तो इन्हीं लोगन ला माने जाही। अब तो अपन ये डिंडोरी जिला में भी बहुत सारे कलाकार हैं गए, सब लोगों के गाना ला ऐसे गुनगुनावत रहथन, ऐसी बात नहीं है, ऐसे ही है। तो टेकाम जी, जैसे कि अभी आप मन बहुत टाइम से संगीत से जुड़े हुए हो, और जितना भी अभी जो युवा कलाकार हवे, ये संगीत लाइन में आना चाहत हे, कुछ सीखना चाहत हे, ओखर मन के लिए आप मन ह कुछ प्रेरणादायक बात बता रहिते कि कैसे संगीत लाइन में आगे बढ़े जाए, का बात में ध्यान दे जाए, आप मन ह भी अपन अनुभव से कुछ बताए रहिते। भैया, जेन अभी आने वाले कलाकार हैं, नहीं, छोटे कलाकार, होनहार कलाकार, मैं सब लोगन ला कहना चाहत हूँ कि संगीत ला पाए बर बहुत मेहनत करे ला पड़थे भैया, है ना? एक दूसर से संगति करे ला पड़थे, एक दूसर के साथ इधर उधर जाने पड़थे, कार्यक्रम देखे ला लगथे, है ना? ऐसे ही तो मैं सब लोगों से, छोटे कलाकारों, मतलब आने वाले कलाकार हैं नहीं, मैं सब लोगों से निवेदन करता हूँ कि भैया थोड़ी मेहनत करो आप मन, आप मन मंजिल जरूर पार हो। यही भैया। और आने वाला दिन में आप मन कुछ विशेष करे के सोचे हो, तो का सोचत हो, बता रहिते। अब आने वाले समय में तो सोच बहुत है महोदय, ये बहुत सारे करते अपन लोग। और भाई हमारे हैं सपोर्ट में, सम्मान सारी चीज़ करने वाले हमारे टीम के अध्यक्ष महोदय राम सिंह उद्दे जी। फिर वो हमारे एक और हैं, निर्देशक हैं देव सिंह मरकाम। फिर हमारे अनाउंसर हैं यादव जी, सुखराम यादव जी। इन लोगों के सारे के, सब लोगों के हाथ होगा नहीं तो भैया तो बहुत सारे शौक है कि ऐसे करते वैसे करते। भैया, माता रानी की कृपा, माता रानी की दुआ है, तो अभी तो शौक बहुत है भैया। तो भैया, आप मन के भी छत्तीसगढ़ी सांस्कृतिक लोक कला मंच चलथे, तो का नाम है आप मन के पार्टी के, बता रहिते, आप मन के और जतेक भी सहयोगी कलाकार है, कौन कौन से कैसे टाइप के सहयोग देथे, बता रहिते। भैया, मोर पार्टी के नाम है माया के छाँव, और मोला सपोर्ट देथे, और का बोलते हैं, राम सिंह उद्दे जी अपने टीम के अध्यक्ष हैं और निर्देशक हैं देव सिंह मरकाम जी, अनाउंसर हैं सुखराम यादव जी, और बहुत सारे गांव के कलाकार हैं। और पब्लिक अपन गांव के जितने भी हैं बड़े कलाकार हैं, हमसे बुजुर्ग लोग हैं, सब लोगों से सम्मान मिलथे भैया, और सब लोगों से सम्मान और सब लोगों के आशीर्वाद दुआ है। ऐसे भैया तो सब लोगों के हाथ से मतलब ये आशीर्वाद से मतलब चल रहे हैं अपन। अरे यही दुआ है। तो टेकाम जी, जैसे कि कोई भी कलाकार होथे, जब शुरुआत करथे तो आगे बढ़थे, तो समाज में और गांव में बहुत सारा रोक टोक देखे बर मिलथे और बहुत सारा लोग मन ह टांग खिंचाई भी करथे, और ये समस्या आप मन ला भी झेले बर पड़िस होही, तो बता रहिते कैसे टाइप के आप मन ला ये सब के सामना करते हुए आगे बढ़े हो आप मन। भैया, अपन गांव ले तो ऐसे रोक टोक कोई से नहीं है, सब लोगों के सम्मान मिलिस हे, आशीर्वाद मिलिस हे, नान से लेकर बड़े तक, दाई दादा बहनी भाई सबसे। एक समय एक ही मोला एक आदमी बोले रहिस हे, नहीं, नाम बताना चाहूँ आप मन ला। जी, जी। ये है कि आप मन कुछ भी कर डारो, आगे नहीं हो सको। ये बात आज तक के मोर मस्तक में बैठे है, है ना? तो अभी तक के अपने गांव से आशीर्वाद एकदम बढ़िया चलत है। जैसे अब दीपावली है नहीं, दीपावली में अपन गांव के कार्यक्रम रखते हैं, बढ़िया सामूहिक कार्यक्रम, चाहे व्यक्तिगत कार्यक्रम होए, सामूहिक कार्यक्रम होए, बढ़िया सब कलाकार मन सम्मान से मतलब बुलाते हैं, बढ़िया आदर से एक के बाद एक के बाद ऐसे सब लोग ला चांस देते हैं गाय के लाने। ये बढ़िया अच्छी लगते भैया, ये मन अपन गांव के ये अच्छी है। जितना भी अपन बुजुर्ग कलाकार हैं, हमसे बड़े हैं, मैं उन्हें ला धन्यवाद देना चाहत हूँ कि हमार बढ़िया अच्छी आशीर्वाद देते हैं और कार्यक्रम होते हैं, हमन ला याद करते हैं, बुलाते हैं मंच में। ऐसे ही है। हेलो। और टेकाम जी, आप मन बता रहिथव, आप मन के साथ में गायिका कौन चलथे, आप मन बता रहिथव। कहाँ? या गायिका प्रेमलता दुबे अपन साथ में, वही चलत रहिसे। ऐसे बहुत सारे गायिकन के साथ में चल चुके हैं। एक है, क्या बोलते हैं, सोनू जैतवार करके, उसके साथ में भी कार्यक्रम में चल चुके हैं। एक मोना सारीवान है करके, हाँ, ओकर साथ में भी चले हैं। ऐसे तो सबसे अपन के प्रथम गायिका रहिसे प्रेमलता दुबे। हाँ, ठीक। तो टेकाम जी, जैसे कि आप मन बहुत सारा गीत गा चुके हो, तो कैसे टाइप के आप मन के गीत के रचना रहिथे, कौन कौन विधा, जैसे कर्मा, ददरिया, तो आप मन के रचना का टाइप के है, कौन सा विधा में है, बता रहिथव? भैया, अपन बचपन से छत्तीसगढ़ी विधा ला देखे हन, सुने हन, हाँ। है ना? तो छत्तीसगढ़ी विधा ला लेके चलथन, कर्मा ददरिया अपन चलथे नहीं, हाँ। कर्मा ददरिया छत्तीसगढ़ी, यही विधा ला अपन जाने हन बचपन से, यही विधा ला लेके चलथन। तो टेकाम जी, आप मन से हमन ह विदा ले रहिथन, ओकर से पहले एक आध सुग्घर असन गाना हमर दर्शक मन ला सुना दे रहिथव, फिर आप मन से विदा ले रहिथन। एक ठे गाना मोर अवैया है, पब्लिक के बीच में परसैया हूँ, ये पारिवारिक संबंध में है भैया गाना है। ये गाना के बोल है भैया। कतको चाहे दुनिया चाहे गा संसार, काम आथे, काम आथे रे संगी, सुख दुख म परिवार काम आथे। सुख दुख म परिवार काम आथे, सुख दुख म परिवार काम आथे। सुख दुख म परिवार काम आथे, सुख दुख म परिवार काम आथे। कतको चाहे दुनिया चाहे गा संसार, काम आथे, काम आथे रे संगी, सुख दुख म परिवार काम आथे। ये गीत है भैया, पब्लिक के बीच में लवैया हूँ, अवैया है। तो टेकाम जी, जितना भी आप मन के संगीत प्रेमी है, जो आप मन ला भी देखत सुनत है, ओखर मन से आप मन ह कुछ अउ कहना चाहा, कुछ अपील करना चाहा, कुछ मैसेज देना चाहा आप मन ह? भैया, पब्लिक ले यही दुआ है, यही निवेदन है, आप मन के आशीर्वाद है तो आशीर्वाद आप मन देव हमन ला, हम आगे और अच्छी से अच्छी सुधार लाई अपन कार्यक्रम ला, सारी चीज ला। यही भैया आप पब्लिक मन ला कहना चाहत हूँ। जी, धन्यवाद संतोष टेकाम जी कि आप मन ह हमर चैनल में आए और आप मन के जो संगीत से जुड़े हुए जतेक भी सफ़र रहिसे, आप मन ह अपन जुबानी हमर दर्शक मन के बीच में रखे हव। तो संगवारी हो, आज हमर साथ में रहिन हवे मध्य प्रदेश डिंडौरी जिला से, बजाग क्षेत्र से रहिन हे संतोष टेकाम जी, जो मन ह अपन जो संगीत के सफ़र रहिस हवे, कैसे आगू बढ़िन हे, सब आप ला अपन जुबानी बताइन हवे। और आप मन ह एकर गीत संगीत ला नहीं सुने हव तो यूट्यूब में जाके संतोष टेकाम सीजी सॉन्ग करहो, तो भैया जी मन के गाना ह आप मन के बीच में आ जाही, आप मन ह सुनहो, मया दुलार देवत रहिहो। और आप मन ला पता हवे कि हम अपन चैनल के माध्यम से ऐसे ही छत्तीसगढ़ और मध्य प्रदेश के जतेक भी नवा से नवा, जुन्ना से जुन्ना लोक कलाकार हवे, गायक हवे, सब ला अपन चैनल के माध्यम से लाथन, उखर मन से जुड़े हुए बात, सोर संदेश आप मन के बीच में परोसथन। तो वैसे ही वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब कर ले हो, वीडियो ला लाइक कर ले हो और मया दुलार देवत रहिहो संगवारी हो। तो चलो संगवारी हो, फिर मिलथन कोनो नवा पहुना के साथ। तब तक ले आप जम्मो झक ला जय जोहार हवे, जय छत्तीसगढ़, जय मध्य प्रदेश। हो गया।